राम राम सा, हरिओम, जय महादेव जी। आप हेंग भाई सैणों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माते घणे मोनूं स्वागत है। दोस्तों, ओ है मारवाड़ी बातों रो चैनल। इण चैनल माते हर रोज आप बहुत ही पुराने जमाने री बातों सुणो हो। तो अपनी बात चले ही ब्राह्मण देवता और नाई जी रे गंगा जी रे मार्ग री बातों। तो ब्राह्मण देवता नाई जी वे गंगा जी रे मार्ग रवाना हुआ। उण टाइम में उण दोनों रे बीच में एक कौल हुआ। वे कौल ए हा के नाई जी ब्राह्मण देवता ने कह्यो कि मैं आप रे भेळो तो जदे हालूं, कोई भी एड़ो कोई असुंभो देख लूं, मैं रहस्य देख लूं, आपने पूछूं तो आप संतुष्टिपूर्ण मने जवाब देता हो तो मैं आप रे भेळो हालूं। तो ब्राह्मण देवता कौल कियो कि जो आप पूछो उण बात रो मैं सही तरीके में आपने जवाब देऊं। पर एक बात और भी ही, नाई जी कह्यो, देखो जवाब नी दे पाया तो मैं बीच मार्ग में हूँ पासो आ सकूं। तो उण कौल रे मुजब वे रवाने हुआ। तो बेवतो बेवतो वे 21 दिन पूगा हा। जणो ब्राह्मण देवता रे कियोड़ो कौल वसन देवड़ो जको वो पूरो वे गयो। पर वे ज्यों ही गंगा जी रे माथे तीर्थ वगैरह कर, दान पुण्य कर पासा रवाने हुआ, उण समय रे में कौल वसन तो पूरा होड़ा ही हा। फिर भी नाई जी ने बातों हुणने रो बहुत बड़ो शौक हो और ब्राह्मण देवता ने बातों कहवण रो बहुत बड़ो शौक हो। ज्यों ही एड़ो कोई शाम तक कोई असुंभो देखता तो ब्राह्मण देवता ने नाई जी पूछता और नाई जी बात सुणावता। तो जिण मायने आप भाग 27 तो सुण लिया, आज आपने बात सुणावो वापसी रे सातवें पड़ाव री बात, भाग नंबर 28। तो वे कोई गांव रे बारे रुक्या, आपरो पड़ाव लियो, बिसावणो बीजो करन ब्राह्मण देवता नाई जी काया ओड़ा बैठा और प्यास लागोड़ी, पाणी बीजो पीनो। मार्ग में बेवता पाणी बोतल में गर्म हो, दिवड़ी में। पाणी बीजो पीन आपरे बैठा, ब्राह्मण देवता नाई जी ने कह्यो, नाई जी जाओ बाजार रे मो, सामान वगैरह लेन आओ रा, पछे रोटियों बीजी बणा आनो प्यारो मो जीम ल्यो। नाई जी ब्राह्मण देवता रे कहणे बाजार रे मो रवाना होया। सामान बीजो लियो, घोड़ों रे पाव रो लियो, लूण, मिर्च, हल्दी, धोणा, तेल, जो भी चीज चाहिए जकी बा हैंग जरूरत ही जकी ले ली। पर नाई जी ने ठा हो कि मैं कोई न कोई एड़ो दृश्य देखूं और उण दृश्य रे बारे में मैं कोई बात करूं नी, जदे मने कोई न कोई महाराज बात हुणाई, नी जेड़े मने कोई बात हुणावे कोनी, चाहे कुछ भी हो जाए तो ही। इण वास्ते नाई जी अठी अठी जोवता या, जोवतो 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 नाई जी री नजर पड़ी। एक आप जाणो चौराहे रे माथे घणा हारा मिनख भेळा होड़ा बैठा हा और एक बकरे ने पकड़्योड़ो एन तलवार लियोड़ी माथे जको उगरो में कहने बकरे रो माथो है जको काटतो। नाई जी देख्यो रे इता कोई 50-100 जना भेळा होड़ा ने एक बकरे रे दोळी फरिया है माथो काटे। एड़ो उण बकरे ओ मिनखों रो बिगाड़ियो कोई। पर खैर, अपने तो दिमाग लगावणे री जरूरत कोनी। आपे जान महाराज ने कहो, महाराज अपने बात रो पूरो पूरो रहस्य बता दे। नाई जी ने पूरो भरोसो हो। ओटो नाई जी रवाना होया, जान महाराज कने जान हेठा बैठा, रोटी पाणी बणाया, आपरे जीमिया, बेळो बीजा करन बैठा। नाई जी कह्यो, महाराज, नींद तो को आवे। तो कईं पूछो, कईं बात हुणाऊं मारे मन रो? मन रो क्यों हुणाओ? आज तो मैं एक गजब रो दृश्य देखन आयो। कईं देख्यो? मैं सेमो लेन पासो आवतो उण टाइम में मार्ग रे में एक बकरे रे दोळी फरोड़ा, तलवार लेवड़ी ने बकरे रो माथो काटणे रो विचार हो। पर मैं यूं मन रे में विचार कियो कि भाई एक आध वे 10, 15, 20 वे, कोई 50, 100, 200 मिनख ने एक बकरी ने काटे, वोरो कईं नीचे हो, और बकरे ने क्यों काटे? कोई वोरो कोई त्योहार हो, कोई मेहमान हा? महाराज कह्यो, नाई जी, आ बात कोनी, न तो कोई त्योहार हो, न कोई वोरो मेहमान हा। वो बकरियो तो एक बहुत बड़ो धूर्त व्यक्ति हो, धूर्त मिनख हो। वो राजा रो कोई मित्र हो। मैं आपने आ पूरी बात हुणाऊं, आप पूरी बात ने सुणो। तो दोस्तों, ब्राह्मण देवता नाई जी ने बात हुणावे, आप भी इण बात ने मन लगार पूरी श्रवण करजो। और चैनल माथे जका भी मारा मेहमान पहली बार पधारे हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा एन ऑल में सेट कर दीजो, क्योंकि वो सब आपरो ही प्यार है। आप अच्छा अच्छा कमेंट करो, इण प्रकार री बातों हुणावता रहो, ताकि आप तो आपने हर रोज इण प्रकार री बात हुणाओ। और जो कोई और बातों आपने सुणनी है तो आप कमेंट कर जरूर बता दीजो। तो आपणी बात चले ही ब्राह्मण देवता री और नाई जी री। अरे। तो वे सातवें पड़ाव में रुक्या जणो नाई जी वो सवाल पूछ्यो कि भाई उण बकरी रो माथो बे हैंग भेळा होन क्यों वाढ्या? वे। जणो ब्राह्मण देवता कह्यो, पर कोई त्योहार या कोई बोलवा कोई नी। अवे। वो बकरी हो जको राजा रो ही मित्र हो। अरे। इण बात रो बहुत बड़ो रहस्य है। और वो रहस्य कईं है? अठे एक राजा राज करे जको रो नाम हो चंद्र प्रकाश। अबे। तो राजा रो आप जाणो उगते सूरज ज्यों राज्य तपे हो। अबे। ए पूरी जनता ही जकी राजभक्ति ही। अबे। और बढ़िया अच्छी तरह हूँ सुखमय जीवन आपरो जीवता। अरे। अब राजा चंद्र प्रकाश रे एक राजकुमार हा जको रो नाम ब्रह्मदत्त। अबे। तो ब्रह्मदत्त शादीशुदा हा। अरे। और ब्याव होयोड़ो हो, पत्नी रो नाम हो रूपरानी। अबे। अब जो राजा चंद्र प्रकाश रे एक राजकुमार हन ब्रह्मदत्त। अबे। जको री मैत्री एक राजा चंद्र प्रकाश रे आगे श्रीकांत नाम रा कोई मंत्री नौकरी करे। अबे। उण मंत्री रे एक लड़को जिणरो नाम हो गौरीदत्त। अब वो गौरीदत्त रे न ब्रह्मदत्त रे आपस रे में गहरी मित्रता ही, दोस्ती ही, प्रेम हो। अरे। प्यार हो। और वे कठी जावता नी, वे दोनों भेळा भेळा जावता न भेळा भेळा आवता, बोरे मतलब गहरो हेत हो। अरे। तो वो प्रेम ने आप जाणो प्रेम अंतरात्मा होया करे, कोई मिनख तोड़ा दे वो कोई प्रेम नी वे। अबे। प्रेम तो आपस में लड़ जावे तो ही नी टूटे। आप जाणो प्रेम वे जणो हजार बात एक दूसरे ने तन मन री कही जावे। अरे। पर कदी एड़ो कोई काम पड़े, लड़नो पड़ जावे, ने पछे वो बातों हैंग मिनखों ने कह दे जणो वो प्रेम नहीं। अबे। अरे उण प्रेम रे माथे अडिग रहणो, लड़िया तो लड़ गया, पासा भेळा बेवो, मिनखों ने कहणो कहूँ है। अबे। और आपस में गहरो प्रेम हो। अरे। तो एक समय री बात ही, ब्रह्मदत्त और गौरीदत्त दोनों घोड़ों रे माथे सवार होया। अबे। धनुष बाण आपरा ले लिया। अबे। एन शिकार खेलण वास्ते रवाना वे गया। अरे। अब वे जई शिकार वास्ते रवाना होया, बेवता बेवता बहुत दूर गया। अबे। एन पहला री टाइम रे राजा महाराजा तो घुड़सवारी करता, शिकार खेलता सा। अरे। ए बंदूकों हमें वापरी, उण समय में बंदूकों होती कोनी। और जे होती तो वे हाथ री बणावड़ी जको मोटी मोटी दाव जको वे हमती कोनी। अबे। पर कई कई धनुष बाणों काम चला देता। वे दोनों उण सुनसान जंगल रे मायने गया और फिरता फिरता आगे गया तो दो शेर आपस रे में लड़ी छे। अरे। तो ब्रह्मदत्त गौरीदत्त ने कह्यो, मित्र, ए दो सिंह लड़े आपस रे में। अरे। क्यों नी इन दोनों सिंहों री आपे शिकार कर लो, क्योंकि सिंह है, एन आपे ही, मैं एक राजकुमार हूँ और आप एक मंत्री लड़का हो, म्हारा मित्र हो, तो आप शिकार करो तो कम कम सिंह री करो। अरे। बाकी तो आप शिकार किणी करो। तो वे सिंहों रे दोनों ही हाथे हाथे तीर बाया। अबे। तीर बावते ही वे दोनों सिंह है जको देखियो कि दो जना तीर हाथ में लिवड़ा ने भले बा दे मार दे। सिंह दो ही न्यारा होया जको आप आप मार्ग रवाना हो गया। अबे। एक तो उत्तर में गयो, दूजोड़ो दक्षिण में गयो। अब दोनों दोनों दिशा में गया, पण वे तो दो मित्र हा जको आपस में बात करी, सिंहों ने छोड़ो मती। अबे। लारे जाओ और शिकार करो। अब एक सिंह रे लारे तो ब्रह्मदत्त रवाना वे गया। अरे। एन दूसरे सिंह रे लारे गौरीदत्त रवाना वे गया। हवे सिंहों रे लारे गया, बेवतो बेवतो बहुत दूर गया। सिंह वोने हाथ आया कोनी। आया कोनी। सिंह आंखों ओझल हो गया, दूर गया परा। अबे। अब मैं विचार देख्यो रे, अरे जो गौरीदत्त मन में विचार देख्यो, म्हारो मित्र ब्रह्मदत्त कोटा कठे ही है। अरे। मैं बहुत दूर आई गयो, एन सिंह री शिकार तो हुई कोनी, पर कम कम दोनों मित्र भेळा होन पासा घरे गांव में तो जाऊं। अरे। तो गौरीदत्त उणे जको ब्रह्मदत्त ने खोजणे रो प्रयास कियो। अबे। पर ब्रह्मदत्त उणे कठे मिलियो कोनी, रात पड़ गई। अबे। अड़ने ब्रह्मदत्त ने बहुत बड़ी प्यास लागी, फिरता, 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 फिरता बहुत दूर गया। अबे। आगे कोई महात्मा रो आश्रम हो। अबे। एन आश्रम रे मो उठे जको ब्रह्मदत्त पूग गया। अबे। आश्रम में पूगा, उण जगह देखे तो पाणी पीणो, पण पाणी होमे दिखे कोनी। अरे। महात्मा तपस्या में बैठा, महात्मा कने एक तूंबी पड़ी। कई जे डिग्या न महात्मा तो आपरी तपस्या खोली कोनी। अबे। अब ब्रह्मदत्त मन में विचार देख्यो, महात्मा तपस्या खोली कोनी, आज्ञा लूं तो लूं कीकर? अरे। एन तरो मरन ओ जीवड़ो जातो रही, अण करती यूं करो, पाणी पड़ियो ही है, अब पी लूं। अबे। प्रकृति री कोई चीज है तो उणमें संकोच नहीं करणो। एन पसे री बात, पसे जिंदगी जाती वे तो पसे पाणी तो पीणो ही पड़ी। अबे। अब वो ब्रह्मदत्त उण तूंबी रे मुंह ले परो पाणी पी लियो। अबे। पाणी पीते ही ब्रह्मदत्त रे जीव रे मुंह फर्क पड़ गयो। वो पाणी एक अभिमंत्रित जल हो। वे उठे महात्मा तपस्या करता ना। अबे। महात्मा 12 साल तपस्या करी। 12 साल में बोने बस सिद्धि प्राप्त हुई, उण सिद्धि हूँ वो जल है जको अभिमंत्रित कियो। अरे। और वो जल पिए जके रे सह सोन हो जावे और एक विद्या मिल जावे उन्हें। अरे। और वा विद्या केड़ी? परकाया प्रवेश। और परकाया प्रवेश किने कहे? आपरो शरीर परो छोड़ कोई दूजे जीव रे शरीर में प्रवेश करनो वे तो मूड़ी मट्टी में प्रवेश कर सके। अबे। बा विद्या ही उण ब्रह्मदत्त वो पाणी पीते ही उन्हें जको सोंदनो होयो। एन उन्हें ठा पड़्यो, ओ, अपने विद्या रो ज्ञान होयो। अब आप साव तो कोई मरियोड़ो जीव पड़्यो वे, मरियोड़ो मिनख वे तो उन्हें शरीर में आप प्रवेश होन बैठा हो सको। अरे। आ बहुत ही बड़ी अच्छी विद्या आ जाई। पर तर तो भली लाग जाई, ओ पाणी है जको आप ले लो। महात्मा तो तपस्या में बैठा, ब्रह्मदत्त वो जल री तूंबी उठूं ली। अरे। ले परान रवाना होया, महात्मा थोड़ी देर जो आपरे बस समाधि खोली ने उठे बस जल री तूंबी ही कोनी। अबे। जल री तूंबी उठे ही कोनी, महात्मा देख्यो, अरे म्हारी आज्ञा बिनो, एन मने पूछ्यो बिनो है जको जल री तूंबी उठूं लेन लेगो, लेगो ही कुण? अरे। महात्मा आंख्यों बंद कर ध्यान लगा देखे, देख राजकुमार वो बहुत बड़ो दुस्साहस कियो। एन बिना आज्ञा, बिना पूछी आज तूंबी लेन गया है। अरे। तो महात्मा उठे बैठो बैठो कह दियो, भाई बिना आज्ञा अगर आ तूंबी रो जल कणी पियो है तो ओ जल है जको अवगुण करी, एन थर थापन दोरा हो। अरे। क्योंकि ज्ञान वगैरह नहीं पीणो। और महात्मा तो आज कहो कि भाई पीण वाले तो पी लियो, कोई बात नहीं, राजा रा राजकुमार हा। पर मने पूछ न पीनो तो इन बात रो सारो सारांश बतावता, उन्हें ज्ञान करावता कि भाई वो जल पीने में थाने आ हाज ना राखनी पड़ी। अरे। इन चीज रो थाने पूरो ध्यान राखनो पड़ी। अब उठूं ले जल री तूंबी न रवाना होया, सीधा है जको आपरे महल में गया। अरे। कुण गया? ब्रह्मदत्त। राजा चंद्र प्रकाश रा राजकुमार ब्रह्मदत्त उण तूंबी ने लेने आपरे महल में गया। महल में गया। महलों में राणी रूप राणी आप जनो उडीक करता रे, पति देव अजे आया कोनी, अजे आया कोनी, आधी रात रो वक्त हो गयो। अरे। और गौरीदत्त ही आपरे मित्र ब्रह्मदत्त ने ढूंढता, ढूंढता, ढूंढता थाकन आपरे जको घरे गया। अबे। अब गौरीदत्त रो ब्याव तो होयोड़ो हो कोनी, अविवाहित हा। अरे। ब्रह्मदत्त रो ब्याव होयोड़ो हो। एन उण राणी, रूप राणी पूछ्यो, अरे पतिदेव, आज तो मोड़ो क्यों कियो थे? कई तकलीफ हुई और कई होयो थोरे, आज मोड़ो कीनो क्यों थे? अरे। उण समय में उण ब्रह्मदत्त कह्यो, ए राणी, मोड़ो तो कहूँ होयो, प्यास लागी न मैं शेर शिकार गया, न शिकार तो मने हाथ आई कोनी। अरे। मोड़ो वे गयो न मैं प्यास लागी न एक महात्मा रे आश्रम में गयो। एक आ तूंबी मारे कने, अण मांयलो जल पियो जको मारे सैं सोन हो गयो। अरे। एक परकाया प्रवेश है बा विद्या मने उन्हों जको जानकारी हुई। अरे। और मन में, मारे मन में है कि मैं कोई भी पक्षी, जीव, जंतु वे, उन्हें शरीर में प्रवेश कर सकूं। मने इन विद्या रो ज्ञान हुयो। अरे। राणी कह्यो, बहुत ही बढ़िया, म्हारा पति देव हो, परकाया प्रवेश री विद्या है कि मने वो इन बात में तो बहुत बड़ो गर्व है। अरे। पर राणी जल तो मो भले है, थोड़ो जल थे पी लो, जको थाने इन विद्या रो ज्ञान हो जावे। अरे। तो रूप राणी आपरे पति रे हाथों दीवड़ो जल वो सळू भरन पीनो है, के रूप राणी री सह सोन होयो। अरे। उन्हें उन विद्या रो ज्ञान मिल्यो, परकाया प्रवेश कीकर हो सके। अरे। उन्हें इन बात रो ज्ञान मिल्यो। अब देखो, एक जने कने बात ही जड़ तक तो रड़ी रेठ हो। अरे। बात दो जनों कने पूगी जड़ तक ही ठीक ठाक हो। राजा वीर विक्रमादित्य री कथा है, उनमें कह्यो है, बालीनाथ जी कहवे, राजा मत कहजो बीजे ने बात, और जे बीजे ने बात कहो और एड़ी थोरे जो बात कहनी पड़े तो परी करजो राणी ने बात। अरे। मत करजो तीजे ने बात, जे करो तीजे ने बात, पसे राजा होंदो नी लागेला। अरे। पसे जको थोरे में हो जावेला घात, क्योंकि होंदो लाग कोनी पसे। तो राजकुमार तो आपरे मित्र ने आपरो जको पूर्ण मित्र समझता। अबे। पर देखो, कदी कदी मित्र भी बदल जावे। एड़े ओसे मित्र हूं कदी मित्रता नहीं करणी, जको मित्र उण सांस वे को कदी कदी बदल जाई, उणो तपान पछे मित्रता करणी। अरे। क्योंकि वो दुखी हो नी, अगर मित्र री मित्रता राखणी कोशिश करे, धैर्य धारण करे। अबे। एड़े मित्र हाथे हमेशा मित्रता करणी चाहिए। अब सुबह दन उगती गौरीदत्त उठाया, ब्रह्मदत्त आपरे महलों में बाहर निकलिया, गौरीदत्त कह्यो, मित्र, आप कठे हा? मैं आपने खोजतो खोजतो घणो ही दुख देख्यो, घणा ही फोड़ा देख्या। अरे। मैं राते मोड़ो आयो, थे मने मिलिया ही नहीं, शिकार करी? के शिकार तो नहीं करी। तो हुयो कीकर, पछे थे मोड़ो कठे कियो? के मोड़ो तो मैं एक महात्मा रे आश्रम में गयो और प्यास लागी, पाणी बीजो मिलियो, पाणी मिलियो। और पाणी मिलियो तो मने तो बहुत ही बड़ो गुण होयो, कीकर? अबे। वो जल एड़ो मिलियो, अभिमंत्रित कियोड़ो, कोई तपस्या रो जल हो। वो जल पीणे हूं मारे शह सोन होयो, परकाया प्रवेश री विद्या है जकी मने उणो जानकारी मिली। अरे। और अब मैं सहूं उण काया में प्रवेश हो सकूं। मित्र कह्यो रे, ओपे मित्र हो, एन ओपे तो हाथे रेवण वाला हो। थे आ विद्या हीख ली, वो जल मने ही पाणो सीजे। अबे। राजकुमार अजी पड़्यो है जल थे तोरे, थोने ही पा दूं। राजकुमार बा राणी ने तो कईं पूछ्यो कोनी, बोल बोल लान तूंबी दीनी जको वो जो गौरीदत्त हो नी, अबे। उणी वो जल पीनो, उणी से सोनणो पियो। अब गौरीदत्त रे सोनणो होयो, अर मिनख कदी बदल जावे, आ सत्ता है, लालच है नी मिनख ने, अबे। लालच ले डूबे। और महात्मा कह्यो है कि आशा तृष्णा डाकणी लागी मोरे लार, अजवन ए धापी नहीं खा गई संसार। अरे। आशा और तृष्णा ऐसी डाकणो है। अबे। पूरी संसार ने खागी, पण हाल तक और पेट भरीजो कोनी। भरीजो कोनी। क्योंकि एक इच्छा पूर्ण करनी चाहो, दूसरी इच्छा भले जागृत होई, दूसरी पूरी करो, तीसरी जागृत होई। अरे। तीसरी इच्छा पूर्ण करो, चौथी जागृत होई। मतलब एक इच्छा ने पूर्ण करो तो बा दूसरी इच्छा नवी अपने आप जागृत हो जाई। धके धके इच्छा री पूर्ति करने की कोशिश करो, पूर्ति वे कोनी। अरे। ऐसो लालच है। मिनख ने हमेशा संतोष राखणो चाहिए। महात्मा एक दोहे रे मों कह्यो है, हो 10 20 50 भये होए 1000 तो लाख मांगेगी। अरे। हो 10 20 50 भये होए 1000 तो लाख मांगेगी, कोटि अरब खरब असंख्य पृथ्वीपति होने की इच्छा जगेगी। अरे स्वर्ग को राज, पाताल को राज, तृष्णा अति और आग लगेगी, सुंदर कहे एक संतोष बिना तेरी भूख तो कबू न भागेगी। अरे। मिनख ने जड़ तक संतोष नहीं वे, जड़ तक उणी भूख कदी भागे नहीं। अबे। तो वो ब्रह्मदत्त रो मित्र गौरीदत्त, जिने मन रे मो आपरे मित्र रे प्रति खोट वापरियो। अबे। और उणने विद्या तो प्राप्त हुई, पण विद्या उणने हजे कोनी, मन रे मो विचार चेंज होया। अबे। उण देखियो कदाचित मौको मिलतो वे तो ब्रह्मदत्त रे खोळिये में बड़ जाऊं ओपे, अबे जको ओपे अपणे जको राजा रे पद तक ओपे पूग जाऊं। अबे। एड़ा मन रे मो विचार आया। एक दिन है जको बे राजा चंद्र प्रकाश है जको बूढ़ा वे गया। अबे। एन आपरो प्राण त्याग दियो। राजा चंद्र प्रकाश जाणे हूँ ब्रह्मदत्त रे कंधो रे माथे भार आयो और वा जको राजगद्दी आप संभाली। एन अबे जको उण जगह गौरीदत्त रा पिताजी श्रीकांत जका पद रे माथे हा, चंद्र प्रकाश रे टाइम रे मो। तो बे उम्र में बूढ़ा अड़ने जको उण ब्रह्मदत्त आपरे नयो मंत्रिमंडल रो गठन कियो। अरे। कह्यो मैं श्रीकांत री जगह गौरीदत्त ने मुख्यमंत्री रो पद देऊं। अबे। आपरा मित्र भी आन गौरीदत्त ने मुख्यमंत्री रो पद दे दियो। अरे। अब कुछ दिन तो ठीक ठाक हाल्या। एक दिन गौरीदत्त राजा ब्रह्मदत्त ने कह्यो, आलो राजन, बारे कठे शिकार खेलने जाओ, घुड़सवारी करो, फिरो, कई साल हो गया, फिरिया कोनी आपे हाथे। अरे। जाओ तन मन री बातों करो न हालो बारे। अब उण रूप राणी आपरे पति ने कह्यो, पति देव, थे जको नौकरों रे हाथे, थे मंत्री रे हाथे मत फिरो, थोरे जाणो वे तो थोरे अंग रक्षकों ने लेन जाओ। अरे। बाकी थोरे खास मंत्री संत्री बोने लेन मत जाओ, बोने खाली बैठक रे में उपयोग करो। अरे। अब राणी रूप राणी ने इण बात रो पतो वे कि भाई अपने पति देव ब्रह्मदत्त गौरीदत्त ने वो प्यालो पा दियो है नी, वो जल पा दियो। अबे। पतो वे तो वा जावण दे ही नी, पण उणने इण बात रो पतो हो कोनी। अबे जको दोनों राजा ब्रह्मदत्त और गौरीदत्त दोनों घोड़ों रे माथे सवार हो एन शिकार खेलने वास्ते गया परा। अरे। हवे उठे बहुत दूर गया, गौरीदत्त हेठा बैठा, ब्रह्मदत्त बैठा, बैठो बैठो गौरीदत्त कह्यो, राजन, मैं हुणी आपरे जको विद्या बा आपणे कने है परकाया प्रवेश री। अरे। जल तो मैं ही पीनो, पण हाल तक उण विद्या रो आपे अजमाइश को करी। अरे। क्यों नी आज मौको है, आपे अजमाइश करो, देखो तो खरी। अपनी विद्या वाकई में अपण कने विद्या है कि आपे यूं ही मन रे में विचार करो, मोदी जो को अपने कने विद्या है। हवे। तो मार देखो, जणो अजमाइश करणो कहे, ब्रह्मदत्त रे मन रे मोय विचार आया कि वाकई में अजमाइश तो करनी चाहिए। अरे। तो अठी अठी फिरिया ने एक बंदर है जको मरियोड़ो पड़्यो। हवे। तुरत गौरीदत्त कह्यो, ब्रह्मदत्त, ए महाराज, आप इण बंदर री देह रे मो प्रवेशो। हवे। तो ब्रह्मदत्त आपरे मंत्र परा बोल, आपरी देह परी छोड़, उणे जको मरियोड़े बंदर रे देह रे मो प्रवेश हुआ। अरे। वांदरो बणते ही ऊपर कूदिया, आंबा तोड़ तोड़ नीचा फेंक्या। अब देखो, ब्रह्मदत्त बंदर रे खोळे रे मो प्रवेश हुए, बहुत बड़ा खुश हुआ कि मैं कई जेज तो बंदर कूदे ज्यों अठी अठी कूदूं, पछे मारे खोळे में पासो पड़ जाऊं। अरे। जड़े गौरीदत्त कने तो वे खुद मंत्र हा। हवे। एन उणे जको बा टाइम नी कीनो बिल्कुल ही। हाथों हाथ ही आपरी देह परी छोड़न राजा ब्रह्मदत्त रे देह रे मो प्रवेश किया। अरे। तलवार पड़ी, ले तलवार ने आपरी देह रा टुकड़ा कर दिया। आपरे शरीर रा टुकड़ा कर दिया, माथो अलग कर दियो, हाथ पग वाढ ने टुकड़ा टुकड़ा कर दिया। अरे। टुकड़ा टुकड़ा करने बांदरे लारे पड़ ढूका। बंदर कुण? राजा ब्रह्मदत्त। राजा ब्रह्मदत्त बंदर बण्योड़ा ने बंदर रे लारे लारे पड़्या, कारण बंदर ने मार दूं, पछे राजा तो आपे क्यों, राजा रो खोळियो तो आपो कने। हवे। राणी ने बात रो पतो है कि आपे महल में जावां, बा राणी आपणी हो जाई, राजपाट आपरो हो जाई, आपे तो दल साइज करो। करो। ले तलवार ने आगे तो बंदर ने लारे लारे वो गौरीदत्त है जको ब्रह्मदत्त रे खोळिये रे मों। हवे। अबे जको बंदर बण्योड़ा ब्रह्मदत्त ने ठा हो, अपणो दन मन मोळो है जको में कोई फर्क नहीं। अरे। अन दुष्ट धोखो कर दियो। इतनी अच्छी मित्रता ही और इन मित्रता रे नाम रे माथे बहुत बड़ो कलंक है। हवे। इन धोखो कियो है, पर भगवान का री धोखे री सजा तो इन्हें मिली, पर आज मैं कई कर सकूं बताओ। अरे। अबे जको बंदर उठूं वन रे मों रळ गयो, एन उणे जको गौरीदत्त ने वो बंदर पकड़ायो। अरे। अब गौरीदत्त ले घोड़ो ने उठूं सीधा आपणे दरबार में आया। अरे। अब है जको गौरीदत्त खुद राजा ब्रह्मदत्त रे खोळिये रे मों हा। हवे। तो वे संतरी मंत्री उठे रा जको ने पतो हो कि भाई ए राजा ब्रह्मदत्त ही है। हवे। इयां नी जाणे एक मो हंसो है जको गौरीदत्त रो मंत्री, हाँ, बहुत ही है जको बड़ो धोखो कर दियो। अरे। वो ने कनी ठा पड़्यो कोनी, अड़ने जको दरबार रे मां जावे न अमल कसुंबा घोटे न बैठा है जको राज्य रे संबंधित कोई चर्चा करे। अरे। चर्चा करे, अड़ने सोम होयो न राणी देख्यो रे राजा हाल तक महलों में आया कोनी। हवे। एन होज होयो न ब्रह्मदत्त महलों रे हमें रवाने होण ढूका न राणी ने ठा पड़्यो, ओ, वो न मती वो धोखो तो वेख्यो। अरे। क्योंकि राणी ने खुद ने इन विद्या रो ज्ञान हो। पतिदेव में धोखो हो गयो, पण पतिदेव हमें कोटा है कटे। अरे। ए दावजी कारण उणे जको गौरीदत्त ब्रह्मदत्त रे खोळी में हा। हवे। एन उण रूपराणी कह्यो, ए पतिदेव, थाने कुछ दिन तक हमें महलों में आवणो आणो करणो पड़ी। अरे। क्योंकि मारी तबीयत बराबर है कोनी, कुछ दिन मैं जको कोई दवाई वगैरह लेऊं और मैं ठीक हूँ, पछे जको थे मारे महलों में आ जाजो। अरे। आ बात करी न, अबे जको गौरीदत्त ब्रह्मदत्त रे खोळिये में हा न विचार देख्यो, आप अड़वड़ो क्यों? हवे। हाँ, अब राणी तो अपणी है, बीजो कोई धणी है कोनी। बैठो बैठो ने गौरीदत्त ने मन में विचार आयो, वो न मती वो बंदर है जका हैंग पकड़ लान मार दो। हवे। समय रहते अगर उण बंदर ने खत्म नी कीनो, हवे। तो वो बंदर राणी री महल में आई, राणी है जको इण विद्या री जानकार है, उणे जो कीकर भी करन तार दे। अरे। तो गौरीदत्त आपरे जको नगरी रे मो, क्योंकि वे तो राजा ही हा। हवे। ब्रह्मदत्त रे खोळे में आपरे नगरी रे मो हुक्म दियो कि जाओ, अपने नगरी में जितना शिकारी है, बैलिया है, उन्हें सबने को जितना बंदर है जका है, उन्हें पकड़ पकड़ अठे लेन आओ। अरे। मारन लाओ तो 5 रुपया, जीवते लाओ 10 रुपया। अरे। ए जीवता लान अपने अण चार दीवारी में बंद कर दो। ओ है जको उठे रा राजा हुक्म दियो, अन बे सब राजा रे हुक्म री तो पालना करनी पड़े। अरे। एन जके में रुपया मिले, बंदर ने मार लावे तो 5, अन जीवते लावे 10 जणो, वांदरे ने धोरी पकड़ना है। अरे। गांव रा पूरा जको बे शिकारी लोग उठो गया। एन वांदरा पकड़ पकड़ लावे, एन राजा ने हूंपे, एन राजा है जको आपरे चार दीवारी में बंद कर दे। अरे। ऊपर पूरी जाली है, वांदरा बाहर निकली जे कोनी, वांदरा ने बंद करना शुरू कर दिया। दिया। अड़ने ब्रह्मदत्त उण बंदर रे खोळिये रे मां फिरता फिरता दूर गया, तम की करे जको घर रे मां जाणो रियो। एन जातो ही मार दई। अड़ने वे शिकारी वांदरों ने पकड़ ढूका ने ठा पड़्यो, ओहो। अबे जको अपने हाथे बहुत बड़ो धोखो हो जाई। अरे। क्योंकि ये तो बंदरों ने पकड़ पकड़ तो मारे जणो अपनी तो मौत तो तय है। अरे। क्योंकि आपां ने मारी, आपां ने छोड़े थोड़े। हवे। अबे जको अठी अठी फदाको मारे। एक दिन एक कोई बैलियो हो जको उण सालाकी करी, जाळ वसायो। हवे। एन उणी बंदर ने उण, मतलब राजा ब्रह्मदत्त ने उण जाळ में फंसा दिया। हवे। किण? शिकारी। शिकारी जाळ में फंसा बंदर ने लेन सीधा आपरे घरे आया। अरे। घरे आया, मन रे मों विचारो, बंदर ने लेन जाओ जरो पूरा रुपया कितना देई? 10। 10। पण सुबह जाओ, आपणे उतावळ करनी। हवे। अबे जको रात भर बंदर ने राखणो वे तो काबू बांधणो पड़ी, बंदर रे गळे में एक होयली घाल दी काबू। अरे। हेठो रांड ऊपरो लेन काबू है जको एक झाड़ केरे बांध दियो। हवे। अड़ने ब्रह्मदत्त देख्यो रे सुबह तो मौत आई री पड़ी तो। हवे। करो कांई? अब वो कड़ो गळे में इतो काबू हो लोह रो, वो तो आप जाणो टूटे नी। हवे। एन अबे जको बंदर रे खोळिये रे मों आन राजा ब्रह्मदत्त कांई कीनो, होळे होळे जको दांत तीखा घणा ही। हवे। दांतों बा रस्सी पूरी बाढ़ दी। अरे। अब आ रस्सी पूरी पूरी बाढ़, मोटी दीवार ही जको दीवार रे माथे चढ़न बंदर बैठ गया। हवे। ये तो राजा ही है। बाहर जायो कहूँ भाई, उठे मिनख मार दे। उण दीवार रे माथे चढ़न बैठा, अड़ने दन उगो न वो शिकारी जागो न देखे तो वांदरो उठे ही नी। हवे। उण देख्यो रे बंदर कठे गयो, अठी अठी जोयो न ऊपर बंदर है जको मिनख री भाषा में बात करे, भाई मैं कठे नी गयो। अरे। मैं अठे ही बैठो हूँ, थने मैं लखपति बणावण आयो हूँ। हवे। 10 रुपया थने राजा देई, 10 हूँ थारे कहूँ वे, मैं तने पूरा 100 रुपया दे रहा हूँ। हवे। और मैं 100 रुपया थने हाथों हाथ रोकड़ा दे रहा हूँ, थे होश मत करो, मैं कठे नी जाऊँ। उण शिकारी मन में विचार देख्यो रे, मैं तो आप जाणो एक 10 रुपयों रे कारण इणी मैं जो उठे जान राजा रे होम पेश करूं, राजा इने मार भी सके। हवे। एन ओ जको बंदर खुद आपणे 100 दिरावे तो पछे 100 वत्ता वे, 10 वत्ता थोड़ी वे। अरे। इण वास्ते बंदर ने कह्यो, तो मने 100 कण कनूं दराई, कुण देई मने? हवे। कह्यो, आप मारो काम करो, आप है जको एक कागज लाओ, एक पेन लाओ। हवे। कागज पेन लाओ, मैं जको लिखन दूं, वो कागज ले जान राणी ने जको थे होंप दो। अरे। एन राणी वो कागज पढ़ी जणे थाने 100 रुपया दे दे। किने ठा नी पड़नो सीजे को कागज मैं किण लिखन दियो है, राणी कन मैं लेन जाऊं, चुपचाप जाणो। अरे। तो उन्हें वो कागज पेन लान दिया, उन्हें जको वो अंदर लिख परो ना पर साइन करन दे दिया। एन उण शिकारी सोने सोने जको रूप राणी रे महल में गया है। महल में जान शिकारी वो कागज दियो, कागज पढ़ियो, रूप राणी ने ठा पड़ गयो। और में लिखोड़ो, हे राणी, रूप राणी, मैं आपरो पति ब्रह्मदत्त। हवे। और मैं एक बंदर री खोळिये में हूँ, उण दुष्ट गौरीदत्त मारे हाथ धोखो कर दियो, मारे खोळिये रे में बड़न बैठो है। हवे। एन राणी ने ठा पड़्यो, वाकई में आपे तो उण दिन हुगन विचारे जका हुगन हासा। एन अब मैं एक शिकारी रे कने हूँ। हवे। धीरे धीरे मैं आपरे महलों तक तो पूग हूँ, पण शिकारी ने जको थे 100 रुपया दे दो। हवे। शिकारी ने थे 100 रुपया दे दो, अबे जको शिकारी ने 100 रुपया देन उठूं पीर कर दो। अब देखो, आ बात है जको राणी उण शिकारी ने करी कि शिकारी, थने 100 रुपया दूं, पण बंदर रे बारे में कणी बात मत करजे। और मौको मिले जणो उण बंदर ने मारे महलों में लेन आजे। अरे। पण बात के ठा नी पड़नो सीजे एक वांदरो है जको राणी रे महल में क्यों आयो। हवे। बे 100 रुपया दिया अन शिकारी रे मन रे में लालच वापरियो। अरे। वांदरे साइन करन दिया न राणी 100 रुपया दिया न वांदरे रो जको हमासार करनी देणा कोनी। हवे। अब शिकारी ने ज्यादा तो इण बात रो पतो हो कोनी, कह्यो कईं कईं बात रे मों राज है। हवे। अब वो घरे जावे और हमें कोई एक हेठ आयो। अरे। हेठ आयो, हेठ पूछ्यो, "रे शिकारी, आज हंसे घणो, कहूँ बात है?" राणी कने गयो, 100 रुपया दिया। अरे। कागज रा। मारे कने वांदरो है, एन वांदरो वो मिनख री भाषा में बात करे, मिनख री भाषा में बात करे, बिल्कुल। हेठ कहे, वांदरे तो मन दे, मिनख री भाषा में बात करे तो। अरे। अब बंदर ऊपर बैठो बैठो मना घणे करे, शिकारी मत दे, एन थारे कम पड़े तो रुपया भले दिरा दे। हवे। पर उणे जको सेठ ने दे दियो 100 रुपया, उण शिकारी भले ले लिया। हवे। 100 रुपया तो राणी दे दिया, 100 रुपया उण हेठ दिया, बंदर दे दियो सेठ ने। अरे। पण बंदर ने पकड़ियोड़ो हो कोनी, गळे रे मों तो गोंगो हो, पण लारे डोरी ही कोनी। बंदर तो जको फदाक मारे अठे अठे। सेठ उण शिकारी सहायता हूँ बंदर ने पासो पकड़ लियो। हवे। बंदर ने पासो पकड़ियो, इतना दिन जो भी बंदर लाया जका तो एक ही मिनख री भाषा में बात को करया नी। हवे। अड़ने हमासार राजा तक पुगाया सेठ, मिनख री भाषा में बंदर बात करे, वो बंदर मारे कने है। हवे। जण उण राजा, यानी ब्रह्मदत्त रे खोळिये रे में गौरीदत्त हो वो, राजा बण्योड़ो, उठे राजा हुकम दियो कि भाई बंदर अगर बोलण वालो है तो उण ठा पड़ियो बंदर हागे जके में कोई फर्क नहीं। अबे। उण बंदर लाओ जको 1000 रुपया देऊं। 1000 रुपया री डील करी सेठ उण बंदर ने लेन रवाने होया। अबे। सेठ उण बंदर ने लेन रवाने होया और मन रे में विचार देख्यो, केड़ा मोळा दिन आया। अरे। हमें तो मौत आई री, पर मरतो मरतो ही एक बार अगर रोणी रा दर्शन कर लो नी, अबे। तो मन रे में नेसो हो जावे। बाकी मौत तो हमें आई जके में तो कोई फर्क है कोनी। अरे। एन आपां ने बसावणी उण संसार रे में हमें कोनी। है कोनी। है कोनी, मौत तो आई री। अब उण बंदर ने काबू पकड़्यो, 8-10 जणा चौकफेर रस्सियों काबू घाल दी, गळे रे मां, हाथों में, पगों में, काबू बांध दियो। अबे। अब लेन रवाना होया, अड़ने जको राणी ने ठा पड़्यो। अबे। ए इता भेळा होयोड़ा क्यों आवे? देखे बीच में एक बंदर। अबे। बंदर, राणी मन में विचार देख्यो, उण शिकारी ने 100 रुपया दिया मैं, तो ही उण मन रे में लालच वापरियो, बंदर ने पकड़ राजा कन लेन आवे। अबे। एन दुष्ट गौरीदत्त कने आवे। जको अठी विचार करे, राणी रे कहूं महलों रे में पिंजरे में एक तोतो। अबे। राणी रे महलों रे में पिंजरे में तोतो, अन राणी है जको उण तोते ने कहे, तोता, आप है जको अठे रेवो, मैं आप हूं माफी मांगू। अरे। एन हमें आप जणो आपने जको प्राण त्यागना पड़ी मारे वास्ते। अबे। तोतो राणी रे पड़ावड़ो तोतो कहे, राणी साहब, मैं आपरे वास्ते प्राण देवणे तैयार हूँ। तैयार हूँ। हाँ, ये हुंकारा देबो करो, और हुंकारा दो तो बात रो कई आनंद आवे। जणो है जको राणी कहूँ कीनो, उण तोते री गर्दन मरोड़ी। अबे। एन तोते ने मार दियो। तोते ने मारियो ने राणी ऊपर उन झरोके ने जको तोते ने लेवड़ो हाथ में ऊभा जोवे, वे बंदर ने लेन आवे। बंदर देख्यो भाई अगर राणी रे एक बार दर्शन परा वे नी। अबे। तो है जको मरो तो कई कोनी। ओ है जको दुष्ट गौरीदत्त मने दोरो घणो मारी। अबे। मैं इनो विगाड़ियो तो कई कोनी, पर इने राजपाट सहीजे, इने राणियों सहीजे, इने धन संपत्ति वैभव सहीजे, ओ मने दुख घणो दे। अबे। पर करो कई। वो बंदर रे रे ऊपर जाके जड़े राणी रे माथे नजर पड़ गी। अरे। क्योंकि बंदर रे मों तो राजा खुद ब्रह्मदत्त था। अबे। अब राजा री नजर पड़ी उण राणी रे माथे, राणी है जको सूटो ले परो आगो पाछो कीनो पग हलाया। अबे। एन बंदर उण बात ने समझ गया कि ओ मारो खोळियो छोड़नो सीजे, मने सूट रे मों प्रवेश होणो चाहिए। होणो चाहिए। अबे जको एकदम मंत्र याद कीना, अबे। याद करते ही उण बंदर रो खोळियो छोड़ परो दे उण सूट रे मों। अरे। सूट रे खोळिये में जाते ही राणी है जको सूट ने सहलायो है, रमायो है, क्योंकि राणी रे ही वे तो पति हा। अबे। राजा ब्रह्मदत्त हा। अब रूपराणी उणे जको सूट ने लेन पिंजरे में पासो बंद कर दियो। बंद कर दियो। अब वो गौरीदत्त आवे तो ही ठा नहीं पड़े कि सूट तो राणी कने हो। अबे। उण सूट ने मारन हागी सूट रे मों राजा ने जको मों प्रवेश करा दिया। अरे। अब कोई ओळख नहीं सके। अड़ने वो बंदर खत्म होयो ने हैंग जोवण ढूका रे बंदर खत्म कीकर होयो, खत्म कीकर होयो। कणी कह्यो गळे रे मों कड़ो है ने हिसक दीनी, कणी लारे तोणियो के। अबे। टूपो आन मरियो। कणी कह्यो थे इतो कांटो बांधियो ने जणो खत्म होयो, डरतो। अबे। कणी कह्यो रे चौकफेर घेरो दे दियो, वायर कह्यो बपीज मर गयो। अरे। बे यूं बात करे, राजा कने हमासार पूगा, बंदर तो खत्म हो गयो। खत्म होयो करो हमें होयो। राजा कह्यो, गिरी मेटी भले बंदर वे तो पकड़ लाओ। अबे। कई कोन खत्म होयो तो नोक दो एक भाई, भले बंदर वे तो पकड़ थे थोड़ा लेन आओ। अरे। अड़ने जको राणी उण सूट हूँ बात करे नी, आपरे पति देव हूँ बात करे राजा हूँ, राजन, आपरे हाथे वो धोखो कीकर होयो? जणो है जको राणी ने कहे, राणी, हमें बसावण नो कई उपाय वे तो वो करो, बात तो मैं सारी बता दूं थाने। ओ जको मारे शरीर में जको गौरीदत्त है। अबे। एन गौरीदत्त मारे धोखो कीधो, मैं वो अभिमंत्रित जळ हो जको इने पा दियो। अरे। अरे महाराज, ओ जळ थाने इन दुष्ट ने पाणो नहीं हो। अबे। एन थे पायो जणो थारे हाथे धोखो कियो, विश्वास क्यों कियो? के विश्वास बात तो बात हमें हुई जकी होगी। हमें एक बार मने वो खोळियो मारो पासो परो मिले। अबे। अन दुष्ट ने इतनी बुरी तरह मैं सजा देऊं, बस मत पूछो बात। अबे। राणी कह्यो, महाराज, होच ही मत करो। उणे जको वो तो खुद राजा बण बैठो है, मैं पति केन वोने जको बुलाऊं महलों रे मों, वोरी मैं परीक्षा करूं। अबे। परीक्षा करूं जणो कोई है जको मरियोड़ो जीव लाऊं, वोने कहूं के मरियोड़े जीव रे मों प्रवेश करो। अरे। वे मरियोड़े जीव में प्रवेश करे जणो थे सूट में निकलन थोरे शरीर में प्रवेश हो जाजो। अरे। पसे जको इनो ठा पड़ी। अब राणी दासियों रे हाथे हमासार मेल्यो गौरीदत्त ने। दासियों ने कहे, जाओ राजा ने कहजो आज शाम रा महल में आ जावे, मारी तबीयत ठीक है। अरे। और सोरियों जान कह्यो, महाराज, राणी साहब आपने आज महल में बुलाया। अबे। एन गौरीदत्त राजा रे शरीर में होन राजी होयो, ओ हो हो, आज तो राणी महलों में बुलाया, आज हूँ अपने हमें अपने कोणी अठो बाहर काढणी हो। है कोनी। है कोनी। किणी राणी मोने कोनी, राणी बड़ो अच्छो प्रेम कर लेवां आपां। अरे। प्रेम है ये, राणी तो क्यों आपणे ओळखे, पण इतना दिन राणी तबीयत ठीक नी जणो आपणे मना की। ओ राजी होड़ो गौरीदत्त फटाफट है जको दे महलों रे मां। अबे। एन राणी कह्यो, आप किता महीनों महलों में आया हो? अबे। मने आपरी बहुत बड़ी चिंता है, पर अबे जको आप जल मने ही पिलायो, आप ही जल पियो, पर इण बात री आपे कदी आपे जको अजमाइश करी कि आपणे कने वाकई में परकाया प्रवेश विद्या है। अबे। तो उण गौरीदत्त झड़ देतो ने कह दियो, वो कहे नी, समा बड़न को साइए, ओसे को उत्पात। अरे। समा बड़े को साइए, ओसे को उत्पात, क्या विष्णु का घट गया, भृगु ने मारी लात। अरे। विष्णु भगवान रे छाती रे मों भृगु ऋषि लात ठोकी। अबे। तो ही विष्णु भगवान कहे, रे महात्मा, थोरे पगों रे लागी तो कोनी? अरे। क्योंकि मारी छाती है जो काठी घणी है। कोनी, थोरा है कोमल कोमल पग है, लागी परी वे तो मने को। अरे। भृगु ऋषि महात्मा इतना बड़ा क्रोधित होड़ा एकदम शांत हो गया। रे विष्णु भगवान है, केड़ा भगवान है? अरे। लात ठोकी तो क्रोधित न होया, क्योंकि वोरे कने मोटो मिनख वे जणो हमेशा क्षमा करने री वो ताकत राखे। अरे। और ओसो मिनख होय जको बार बार क्रोध आए, उणने जको क्षमा करने री हैसियत नहीं वे। अरे। क्षमा कुण करे? जके में गुण वे क्षमा करने रा, और वो बड़ो वे पद में, वो ही क्षमा कर सके। अबे। अबे जको गौरीदत्त राजा ब्रह्मदत्त रे शरीर में राणी रे हमें बैठा। राणी ने कह्यो, फटाफट लाओ थे, कईं लाणो जो कोई लाओ, जीवड़ो कोई टोटी मरोड़ो जीव लाओ। अबे। उणे मों मैं प्रवेश करूँ, हमार थोने बताऊँ विद्या केड़ी है। थों मारे कने विद्या बढ़िया है, मारे तो अजमाइश कियोड़ी है। अरे। अब रूपराणी ने ठा हो अजमाइश तो कियोड़ी जे, मारे पति में धोखो कीनो, अजमाइश क्यों को करी? अबे। अब दासियों ने कह्यो, नौकर ने बुलाओ। नौकर ने बुला ने कह्यो, एक बकरे ने लाओ। बकरे ने ला, एन बकरे ने गळो पिसड़ मारो। अबे। मार ने बकरे ने लान उठे महलों में नोक्यो। राणी कह्यो, हे राजन, आप इण बकरे रे मों प्रवेश वो, एन मैं जको हरी हरी पत्तियों नोकूं, हरो हरो और जको चारो नोकूं थोने, एन पाणी, ओ पाणी है जको नोकूं, पाणी पी लो ने पत्तियों सर लो, तो मैं जाणूं वाकई में थोरे कने आ विद्या है। अरे। परकाया प्रवेश री। खे राणी भलो होस कियो, हमार वड़ूं। अबे जको गौरीदत्त वो राजा ब्रह्मदत्त रो शरीर छोड़, बकरे शरीर में बड़ गया। प्रवेश वे गया। शरीर में प्रवेश होते ही बकरो बैठो होयो। अबे। बैठो ने पहला तो बे हरी हरी पत्तियों खादी। अबे। पछे जको पाणी पीन राणी रे हमें आन कह्यो, कीकर मारी विद्या हासी है? अरे। राणी होळे एक पिंजरे रे में इशारो दियो, पिंजरे रे में वो तोते रे खोळिये रे में राजा ब्रह्मदत्त निकलिया बारे। अबे। एन आपरे खोळिये रे में प्रवेश हो गया। गया। आपरे खोळिये रे में प्रवेश होया, अड़ने उणे जको गौरीदत्त ने इण बात रो पतो नहीं कि राजा रे खोळिये रे में राजा खुद आया रा में। अरे। पतो हो कोनी, बकरे रो खोळियो छोड़ ने उण राजा रे खोळिये में बड़ना खपे के राजा रो खोळियो तो खाली नहीं। अबे। उणे में तो पहला ही राजा हा, पासा बकरे रे खोळिये में वड़िया, राणी धके माथो लावे के मारे हाथ धोखो हो गयो। राजा ले तलवार ने बैठा, नीस, थारे हाथे मित्रता राखी जद तक तो मैं बिना मित्र रो होयो थी, मने जको फोड़ा नी पड़ता। अरे। थे मारे हाथ धोखो कर दियो। कितना महीना थे मारे हाथ धोखो कियो है? थने मैं विद्या इण वास्ते हिकाई, ले तलवार माथो काटण ढूका। उण समय में राणी कह्यो, महल है, महल माथो मत काटो। अरे। वो दुष्ट है, पापी है, माथो तो काटणो सीजे, पण थे यूं करो, बाहर ले जाओ। अरे। बाहर ले जान पूरी नगरी ने ठा पड़णो सीजे के दोषी तो धोखो दियो। अरे। मिनखों रे हमें माथो काटो। इतनी बात करन ब्राह्मण देवता नाई जी ने कहे, नाई जी, वो मिनखों रे माथो काटता ने एक बकरे रो। अबे। बकरो वही जो, जको राजा ब्रह्मदत्त रो वो जको मंत्री हो गौरीदत्त। अरे। वो बकरे रे खोळिये में हो, उनो है जको बकरे रे खोळिये में उनो माथो काटे राजा ब्रह्मदत्त। ओ दृश्य देख्यो। एन नाई जी ब्राह्मण देवता ने कह्यो, वाह महाराज वाह, वाह रे महाराज वाह। थे तो बढ़िया बात हुणाई, मने जको एकदम यूं ही लागती बात हुणा दी, बढ़िया अच्छी हुणाई। अरे। पण हमें नाई जी हो जाओ, निंद्रा देवी री गोद में नींद आवे, बात हुणावतो हुणावतो टाइम खासी होगी। अरे। हवे जको ब्राह्मण देवता नाई जी आपरे जको निंद्रा देवी री गोदरी में होया। अरे। और खाया पिया राज किया। दन उगो एन आगे जको रवाना होया। अरे। तो वे कहीं आठवें पड़ाव में आपरे जको रात रुके। अरे। और आगे जको नाई जी कई दृश्य देखे, कई ब्राह्मण देवता ने पूछे, कई बात हुणावे। अबे। आज की बात आपे भाग नंबर 29 में सुणाऊं। अपने भाई सैणों ने आ बात बढ़िया ही लागी वेला। अरे। और भाई सैणों कहणो चाहूँ कि आपने आ बात वीडियो पसंद आयो तो वीडियो लाइक कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा एन ऑल में सेट कर दीजो। दोस्तों, इण चैनल माथे पुरानी पुरानी कई प्रकार री आपने बातों सुणावां और आप यूं ही अच्छा अच्छा कमेंट करता रहो, आपरो प्यार स्नेह आशीर्वाद बनाए राखजो। मिलां लागते दिन, जद तक आप सबने हरिओम। जय महादेव जी री।